नमस्कार। रउआ देखतानी भोजपुरी न्यूज़.in और हमनी के आज गोरखपुर शहर में रउआ सभे के जइसन पता बा कि बोल राधा बोल के फिल्म के शूटिंग हो रहल बा और यह शूटिंग के सेट पर आज होली के दिन रहला। होली के दिन में खेसारी लाल यादव जी और उनका पूरा टीम, उनका पूरा स्टाफ होली के रंग में पूरा डूब गईल बा। रउआ सभे के सामने हमनी के वीडियो प्रस्तुत कर रहल बानी जा। वीडियो में म्यूज़िक हमनी के नहीं जा दे पाओ कॉपीराइट इशू की वजह से, लेकिन रउआ वीडियो देख के अंदाज़ा लगा सकतनी कि कवना जोश के साथ है पूरा टीम, पूरा जो एक्टर बालो एह फिल्म के डायरेक्टर पराग पाटिल जी, प्रोड्यूसर विजय यादव जी, सब लोग मिल के और पूरा टीम जौन बिया पूरा झूमल है। और झूमे के साथ साथ हमनी के भोजपुरी न्यूज़ के टीम भी हुआ उपस्थित रहल है। रउआ लोग खातिर सबसे पहले वीडियो जौन होली के वीडियो बा खेसारी लाल यादव जी के ओकरा के रउआ सामने प्रस्तुत करे खातिर हमनी के टीम भी जो पहुँचे रही है। हमनी के पूरा बुलाहट रहल टीम के भोजपुरी न्यूज़ के टीम भी ई वीडियो बनलस है। और रउआ देख सकतनी पूरा टीम जौन बिया पूरा झूम रहल बिया और ई होली के जौन पूरा उत्साह बा सब लोग में रउआ सब देख सकतनी। रात भर के शूटिंग कैला के बाद अगर सुबह ही जोश देखे के मिलता तो यह जौन संघर्ष बा, यह जौन उत्सव के प्रति लोगन के जागरूकता बा, उत्साह बा, एकरा के भोजपुरी न्यूज़ भी सलाम करती है कि रात भर शूटिंग कैला के बाद कल रात भर बोल राधा बोल फिल्म के शूटिंग भी रात के पूरा कैला लो और ओकरा बाद सुबह 4 बजे ख़त्म भइला के बाद फिर 10-11 बजे से पूरा टीम होली के जश्न में डूब चुकल बिया। होली में देख सकतनी कैसे पूरा जौन एक्टर, प्रोड्यूसर, डायरेक्टर ऑफ फोटोग्राफी जौन बा, कैमरा जेकर बा ऊ भी और सह कलाकार लोग भी, महिमा सिंह जी बानी, उनमें मेघाश्री जी बानी और भी जौन सह कलाकार लोग बा, सब लोग एमें एकदम झूम रहल बा, एकदम गर्दा उड़ा के रख दिले बा। तो वो सब के सामने हमनी के पूरा वीडियो प्रस्तुत कर रहल बनी जा। देखी, प्यार दही और अपना जाने वाला लोग के संगे शेयर करी। और अगर वह भोजपुरी न्यूज़ के साथ जुड़ल रह चाहतनी आगे भी ऐसने अपडेट खातिर, भोजपुरी के हर अपडेट खातिर, तो रउआ हमनी के चैनल के सब्सक्राइब करी। अगर ई रउआ फेसबुक पर देखतनी तो हमनी के पेज के लाइक करी। अगर हमनी के यूट्यूब चैनल पर देख रहल बनी तो चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी, वीडियो के शेयर करी, सब्सक्राइब भी करी और करवाई भी। और बनल रही हमनी के साथ देखत रही भोजपुरी न्यूज़.in। और हमनी के ई पूरा टीम लागल भी है कि रउआ सब के पास सबसे जल्दी सबसे ताज़ा अपडेट दिहल जा। तो बहुत बहुत धन्यवाद। रउआ सब हमनी के संगे बनल रही। धन्यवाद।